असां खां असांजी कहाणी खसी थो ॿुधो आहे असांजो तूं पाणी खसी थो नवां बंद केनाल शह रग ते अॾींदे सिंधूअ खां सिंधूअ जी जवानी खसींदे किरोड़े सिंधियुनि जी तूं मानी खसींदे हणी दाड़ो ज़मज़म ते मस्ती करीं थो मगर ही तूं तारीख़ी ग़लती करीं थो उथी क़ौम ही जे उॾी होश वींदई इहे बप वींदई इहे छप वींदई मुसलसल असां बि यको मात कईसीं मुसलसल असां बि यको माठ कईसीं वसीला लुटे वई असां माठ कईसीं पहाड़ूं कटे वई असां माठ कईसीं सभई हक झटे वई असां माठ कईसीं छो त असां पेट पालियूं पया हर हलाए इन्हीअ जे लहरुनि ते बेड़ा हलाए असांजो जियापो सिंधूअ ते ई आहे केॾो तुंहिंजी हरकत सां नुक़सान थींदो केॾो तुंहिंजी हरकत सां नुक़सान थींदो सिंधू देवता ही बयाबान थींदो तोसां पोइ सिधो जंग जो ऐलान थींदो पोइ खणी हथ में राइफल ही सुहिणियूं बि ईंदियूं खणी हथ में राइफल ही सुहिणियूं बि ईंदियूं सिंधियाणियूं ससियूं ऐं मारियूं बि ईंदियूं पोइ सिंधूअ लाइ पंहिंजे पुनल खे सॼींदियूं ॿधी सिर कफ़न सां ई शाज़ोर ईंदा ॿधी सिर कफ़न सां ई शाज़ोर ईंदा खणी हथ कुआड़ियूं मिठा मोर ईंदा सभई जीव जंतु ढगा ढोर ईंदा मिटीअ मां ख़ातिर करे शोर ईंदा सभई फैसला पोइ तके तौर थींदा कसम आहे सिंधूअ जे बदन जो कसम मुहाणनि ॿिलण ऐं पलनि जो कसम जंहिंजी सुर्ख सां सारा फैज़याब थियनि था तंहिं वञूं ॿार वण टिण गुलनि जो कसम जेकी सिंध धरतीअ तां कुर्बान थी विया तंहिं जोधनि पुटनि रूपलनि जो कसम इहो डेम भञंदुसि इहो बंदि भञंदुसि पोइ सिंधूअ जा दुश्मन तुंहिंजो कंधु भञंदुसि